सर्वं व्याप्य नारायण स्थितः अनन्तमव्यगङ्गविजं समुद्रेन्दं विश्वशम्भो पद्मकोश प्रतीकाशं हृदयं चाप्यध्वमुखम् अध्वनिष्ठापश्याप्तेनाभ्यामुपरितिष्ठति ज्वालमालाकुलं भागे विश्वस्यायतनं महतो सन्ततम् प्रज्ञाः कोशसन्निभं पश्यान्ते सुशरणं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठं तस्य मध्ये महात्मविश्वाच्यं विश्वतोमुखः सोऽग्रहपूज्यं कृष्णावतरग्नि दिव्यमूर्धं तस्यायेनस्मै स्तन्यसुन्दरता सन्ताप्रतिष्ठं देहमापादकामस्तकं तस्य मध्ये वक्निस्कानियोर्ध्वा व्यवस्थितः नीलत्वयतमध्यस्थे विद्युल्लेखे विभास्वर नीवारशोकवत्तन्वीपिकाभास्वजनोपमा सचाशिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्मस्य शिवसरिश्चन्द्र सूक्ष्म परमस्वराट् राजाधिराजाय प्रसज्ञ साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मुख्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ तद्ब्रह्म ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं ॐ तत्सर्वं ॐ तद्ब्रो नमः। अन्तःशब्दभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कालस्त्वं सरस्वतस्वस्तां प्रजापति महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो श्रीदेवी प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो धर प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे श्रीरङ्गपत्न्यै च धीमहि तन्नो गोदा प्रचोदयात्। एकदन्ताय प्रभु तन्नो समावल्लभाय तन्नो सत्यनारायण दिगंबराय विद्महे विष्णुभद्राय धीमहि तन्नो द्वादशार्वारु प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्मादिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मस्यो मे अस्तु सदाशिव लक्ष्मीक्षय सुन्दराय